बाबू ए बाबू बाबू ए रोज रोज कहले तो हमरा के डांट देलो आज काहे आँख उलट दल बाबू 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 ए बाबू का गोलबा करा हो बहुत तेज तबीयत खराब हो रहा अब हम बच्चे तू एक काम कर हाँ अब मेरा को फोन करके जल्दी बुला ला अब तार माई प्रयागराज गरल से अब पहुंचा ना दिया हाँ हम लोग जल्दी तो अस्पताल में ले जा दवाई वही खा माई आवतिया हाँ आती है हाँ हमरा के कोनो डॉक्टर बुला के जल्दी चेक करा हॉस्पिटल लेके चलो हाँ सांस लिया लगे बना अच्छा बाबू रुक जल्दी फोन करके बुलाओ हेलो हाँ मेरा रू मेरा रू जल्दी आवा बाबू का तबीयत ढेर खराब बा जिया ना जल्दी आवा लेके चले के बा अस्पताल में बाबू तू रुक मेरा रुक लगे फोन कर दल बानी उ आवतिया हम जातनी पैसा के जोगाड़ में जा जल्दी जल्दी कर जो अरे हमारा बाबू का दुका हो गइल बा ए दादा बाबूजी नमस्ते का भइल बरुआ पतो हमरा तो को सांस नहीं के लिए जा हमरा के एक गिलास पानी पिया पहले पानी पियाई हाँ। रुक पानी लेके आओ पापा जी ले आई पानी पी रहो तनको टेंशन मत ली वहाँ के कहाँ गई हो गल पैसा के जुगाड़ करे आया मजी ना होनी हो उ आते हो यो ना बे वहाँ का के भेज दनी पैसा के वहाँ के बकलोल आदमी बानी केहू पैसा दी अच्छा क्यों ना दी तो तू कहीं से जुगाड़ कर वो लगा तनी नमस्ते अम्मा जी खुश रह आ गई नहीं अब तो का भइल बा यहाँ के देखी नहीं यहाँ के सांस नहीं खेली जात बड़ा तकलीफ में बानी यहाँ के का भइल बा जी अरे खा सांस आने के लिए जा हमरा के क्यों हुआ हॉस्पिटल ले चला तू ठीक बाड़ू हम ठीक बन अब बबुआ कहाँ गइल पतो देखी ना वहाँ के गोइनी है दुकान पैसा ले आवे पता ना कहाँ गोइनी है उ बकलोल बकरा के पैसा दी तू यहाँ के सेवा पानी कर हम तो लोग के देखत ये केकरा घर गइल बा पैसा लेबे ठीक हो जाई हम सेवा पानी करतनी बाबूजी और ही पानी पिए ना ए भाई का हो तनी 10 गो रुपया देब हमारा बाबू के तबीयत खराब बाटे एंगा 10 गो रुपया मिली हाँ भाई हमार बालू ले चल के हो जा धरवा दो तारा के 10 रुपया का तारा के 500 रुपया देब हम हाँ हाँ ले चलो बालू हो जा ठीक बा चलो ठीक बा चलो चलो हाँ। आओ ए कहाँ धरी हमारा मुड़िया पर धो दो ए भाऊजी तनी देबू का चाहे जी ए ऊ है दस गो रुपये मांगे तानी बाबू के तबीयत खराब बा हमरा भाग हम लग पैसा निकाल भाग ए भाई ए तने हाथ लगा दबो कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला बोल हम हाथ लगा हम लोग देखे मार लगा सब बकलो ले भाई कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर नहीं रे
आ गइलू हां तो हमरो के मिठाइया में से दो। तोरा मिठाइया लौकता तोरा बाबू के तबीयत खराब बावे गोरे ले पैसा ले खती का भइले पैसा के ए सब सारवा बकलोल बाला से कौनो पैसा देता रे सब। तू बकलोल बार से तू बकलोल बार जल्दी बुलाओ फोन करके। हेलो डॉक्टर साहब जल्दी आए तनी तबीयत खराब बाटे सीरियस। हम होशियार का बोला तानी। हाँ ठीक बा आई। तबीयत खराब बा। रवे डॉक्टर हैं। हाँ देखिए ना इधर पेट फूला जाता है, सांस रुकल जाता है। अच्छा अच्छा कौन बात ना घबराइला की जरूरत नहीं है, हम सुई लगा देते हैं ठीक हो जाएगा। तो जाली लगाई। हाँ ठीक है ठीक है ठीक है। ऐसा बात बा बोली। घबराइला की जरूरत नहीं है। घबराइला के जरूरत नहीं है। आधा एक घंटा में इनकर देह खाली हो जाए सुई लगा देले बनी। और ऐसा बात बा जब देह खाली हो जाता लड़का होई तो हम बाहर बैठल बनी लड्डू जरूर खिया रहुआ। कैसे डॉक्टर बोल रे तोरा खानी हो बकलोल बारे आ का हो तू डॉक्टर हो तेहू सब बकलोल भाई इने हरारू हूं हम तू तो हमर मर्द है। अच्छा कौन बात ना दवाई देता नहीं है और खिया के सुबह शाम खिया ठीक हो जाएगी। भाग साला लड़का होखे वाला सुई दे देले बानी बड़ी बढ़िया सा हमरा के भाग भाग